डीजे मिलने का पता शमशान घाट एकर प्रोपराइटर भूत पिचास बेंजू वादक इत झिंगुर हुआ ठेकईता है त लीलगाय हुआ तुरंपिट वाला भाई इत घोड़ पड़ास हुआ झलवहिया लो तू लो कीड़ा मकुड़ा हुआ अरे वो गाड़ी के ड्राइवर कछुआ कछुआ अरे और नचनिया बिस्कुटिया है सन बिस्कुटिया अबे आस जी अपने हम शिव जी के बसा बैल हैं बैल बैल धनी बड़ा ए पोकना बैल मारे बेके डमरू आगल बड़ हमरा जिला में छपरा जिला रही तो बहुत जमावत रहुआ आज हमरा जिला में बड़ हमरा घर में और सबे हमर पड़ीदार बैठल बा अच्छा तन उठाई त शर्मा जी इनका के डांट के रखी कमे खेत कइले पिए गाय उठाई त साउंड वाला भाई रुआ संगे के वो अधिका बा मारा मारी करे के बका जी ना लोग ना कहले जो ये कोई एडवांस बाड़े अजय बाबू ही धरे के बा आवा अधिका भाई धल माइकवा ए माइकवा के धरे के बा धली ओ माइक के धरे के बा हमरा के ना देखी त बेल्ट कितना बढ़िया बा एक भी त बहरी निकलल बा का बाबू बोल दी ना मनीष फूल सजावट 1,000 रुपया बाबू दिलवानी सब सजावट रहो रे बा मनीष बाबू सजावट कोनो भी शादी विवाह घर भोज 27 छठियार परे मनीष बाबू से संपर्क करी अच्छा सजावट सुंदर सजावट नीमन सजावट नीमन काम उचित दाम वाह बिना पैसा के काम ए जे करनावे मनीष बा भगवान कमी कोन दिल बड़े धली हेलो चल तमाई थावे छोड़ चल भाई थावे छोड़ अरे कोठिए के कथिए के लागल अरे कथिए के बनल बाबे माई के मंदिरावा कथिए के अरे कथिए के बनल बाबे माई के मंदिरावा कथिए के लागल बाहो के मार कथिए के लागल बाहो के मार कथिए के लागल मोती लागल अरे अथल पथल मकमाई का मंदिरवा हीरा मोती लागल अरे
बोलिए टोला के दुर्गा मैया की लास्ट में हनुमान जी के जय बोलो। काहे कि भगवान के विवाह गावे के बाद तो हनुमान जी सबसे पहले सुने खाती आई एक बार महादेव के सभे नाम बोलो। हम कहे हर हर महादेव कहे हर हर महादेव। हाथवा दिखाई लो जे बाबा ठीक बा, हाथवा दिखाई लो बाबा ठीक बा, अना तो ठीक है बा कहीं जे बाबा नहीं खे जे हाथ मरद ना उठावल ओकर बीमारी हम जानता नहीं का उनकर मेहरारू कहले बिया का जे जहां उठावल कि देही पर उठावल नहीं। ऐसे देवता लोग के नाम पर हाथ उठावे के चाहिए। अब सोची कि हाथ उठावला का माने का भई देखी त हमारा भैया के 51 रुपया पुरस्कार बड़ भाई के प्रणाम बा। प्रभु भाई प्रणाम करता। हाथ उठावला का माने का होला? हई हाथ उठावला का माने होला कि भगवान के दरबार में जाकर सिलेंडर बोली। हाथ उठाला पे एगो पुलिस भी आतंकवादी के गोली ना मरला तो भगवान की हाथ उठाओ जाई तो भगवान हमने के आजाद रखो दिए। ऐसा सिलेंडर बोले के बता भगवान के दरबार में बोली और आजादी पावे को बता देवता के दरबार में आजादी पाई। फिर एक बार बोल दिलो अब की फाइनल बा हर हर महादेव। माता बहन रहुए पार्वती के नाम पर जयकार बोली। हाँ जी जे कुंवार लड़की बा नाहियो बोली तो कोनो बात नहीं है। काहे काहे कि कुंवार लड़की सब दुर्गे जी है सब। हाँ हाँ लेकिन जे सुहागवती बा वो हाथ उठाई आ जे पार्वती के नाम पर हाथ ना उठाई तो हम समझ जब यहाँ का हाथ उठेला कब जब सास के झोंटा नोचे के होला तो देखा तनी जे के सास के सेवा करेला। बोलिए पार्वती मैया की बेटी बहन सब करा के प्रणाम। सुहाग बन रहे नैहर ससुरा सबे बन रहे। अस्थिर बढ़ जाए भैया बढ़ जाए बस है अपना यही के बनी महादेव। अच्छा ये महादेव है ना। अब तनी एगो माई के भजन गावे सावन के महीना बा।